परम शिष्य हा राघुदास जी महाराज और सुखशान जी महाराज, जो तालनपुर मायने संत रिया बड़ा भारी। तो सुखशान जी महाराज एक नाम री प्रतीत भक्तमाल बणाई, भक्तमाल, संतवाणी, भक्तमाल, जिण तरह फूलां री माळ, एक फूल तो कोई माळ बणे कोनी, अने एक फूल उणां मायने आपां डोरा रा मायने गूंथां हां, जणे वा माळ बणे। इणी तरह अनेक संतां रो वर्णन सुखशान जी महाराज इण भक्तमाल रे मायने करियो है। तो आपां ने समझण री कोशिश करणी। राम गुरुदेव जी को सिरी सिरी अनंत बार, बार बार सिरी सब संतां को प्रणाम रे। परिक्रमा प्रणाम सहित सिर निवाई परूं पाय, मेरी चाह राम राय दीजो भगति दान रे। कर जोड़ करुणा करूं करुणा निधान, आगे लागे मीठो राम नाम मोकूं मेहरबान रे। सरवणा सुणूं तो राम, रसना गुणूं तो राम, वाणी में करूं तो राम संतां रा बखाण रे। नाम की परतीत दीजो, नाम को प्रकाश कीजो, नाम की परतीत सुख सारण सचियाण। नाम की परतीत पहुँता पैगंबर तीर्थंकर, नाम की परतीत पहुँता शिव धर्म जैन रे। नाम की परतीत पहुँता जोगी जन अवतार, नाम की परतीत पहुँता हिंदू मुसलमान। नाम की परतीत पहुँता साध सिद्ध मुनि ऋषि, नाम की परतीत पहुँता और कोई आन रे। नाम की परतीत पहुँता शेष मेष सिनकादिक, नाम की परतीत नाम की परतीत बिना पहुँतो है न पहुँते कोई, मति कोई कीजो ऊँच कुल को अभिमान रे। नाम की परतीत पहुँता छत्री वैश्य ब्रह्म कुल, शूदर कुदर कीट ब्रह्म के समान। भगत बिछल प्रभु भगतां अधीन सदा, पतित पावन कियो वेद में बखाण। ऊंच नीच भावे कोई नाम सूं कल्याण, बाबा नाम की परतीत सुख सारण। नाम की परतीत राजा भरतरी सब देव, जनक जोगेश्वर पहुँचा अमर स्थान रे। नाम की परतीत हस्तामल गयो ज्ञान, मुनि वशिष्ठ मुनीश्वर धरियो नाम। नाम की परतीत सेना समुद्र में तारी राम, सीता समझायो लक्ष्मण हनुमान रे। नाम की परतीत ऋषि रोम रता राम नाम, नाम की परतीत सुख सारण सचियान। तो अबे नाम री परतीत, जो नाम रे माथे विश्वास धारण करियो है, राम जी रा नाम माथे जो भी विश्वास धारण करियो, चाहे सुरगुण री भक्ति करने वाला रो, चाहे निर्गुण री भक्ति करने वाला रो, और चाहे आनंद पद री भक्ति करने वाला रो, वेणो कार्य कदी अटक्यो ही नहीं। पण वे कई करियो है कि नाम माथे विश्वास धारण करियो, जो राम जी रो नाम है, उणा माथे विश्वास धारण करियो और राम राम करिया। तो इणा मायने सबों पहलम पो टीका है भगवान ऋषभ देव स्वामी री। ऋषभ देव स्वामी प्रथम तीर्थंकर, जो जैनियां रा मायने प्रथम तीर्थंकर रिया और भगवान विष्णु रा आठवां अवतार हा। भगवान विष्णु रा आठवां अवतार और प्रथम तीर्थंकर हा। वेणी टीका रा मायने कृपा करने अपने सुखशान जी महाराज बतावे। इणा मायने बड़ो भारी भेद है, पण सुणजो तो कई समझावे है कि ऋषभ देव राजा जन होही, तीर्थंकर अवतार जे दोही। तीर्थंकर हा, अवतार दो तरह रा हा। निमित्त अवतार भी आवे, नित्य अवतार भी आवे। दो अवतार है नी, तो निमित्त अवतार भी आवे, नित्य अवतार भी आवे। निमित्त अवतार तो जैसे राम है, कृष्ण है, जिण निमित्त आवे वो निमित्त काम करने वापस चलिया जावे, उणने के निमित्त अवतार। और नित्य अवतार आवे संतां रो, तो वेने दो तरह रे ओहदा हा, निमित्त अवतार भी हा, नित्य अवतार भी हा। और वेने दो तरह री पदवी ही। दो तरह री पदवी कई ही कि एक तो राज करणो ओहदो भी हो वेने, और एक भक्ति करणो भी वेने ओहदो हो। तो पदवी दोय एक राम ही गाया, दो तरह री पदवी रेता हातर भी वे एक राम जी महाराज री भक्ति ने धारण करी। वा ई राम जी महाराज री किसा राम री भक्ति करी? वेद नहीं, भेद नहीं, लभेद नहीं, और जो सूक्ष्म वेद है, उण सूक्ष्म वेद री भक्ति ने वे धारण करी। कई समझावे महाराज सुखशांत जी महाराज के पदवी दोय एक राम ही गाया, सूक्ष्म वेद सनकाद सुणाया। अरे विने वो भेद मिलियो कठूं? जो सनक सनकादिक ब्रह्मा जी रा मानस पुत्र हा, ब्रह्मा जी रा मानस पुत्र हा, वेणी सदाई उम्र रेती 5 साल री, बालक रूप में रेता वे। और जठे कठे भी सूत जी महाराज कथा करता, संगत करता, तो वेणी संगत रे मायने वे है जाता। तो तीन ही टेम वे जाता, एक टेम मृत्यु लोक रे मायने, एक टेम पाताल लोक रे मायने, एक टेम देव लोक रे मायने। तो एक समय री बात है, सभा जुड़ियोड़ी ही, भगवान यानी ऋषभदेव स्वामी भी बठे विराजमान हा, और कथा करने वाला कुण हा? सूत जी महाराज खाती। उणा मायने आयो कि वेद कई है, भेद कई है, लभेद कई है, रे सूक्ष्म कई है। तो वेदां री जानकारी वेने ही। वेद कितनी तरह रा है? चार है। पण महाराज तो चारों वेदां ने एक वेद रे मायने लियो है। वेद, पछे है भेद। भेद किने केवे? जो अष्टांग योग री भक्ति है, जो गोरखनाथ जी करी, मच्छंद्रनाथ जी करी, भगवान शंकर री भक्ति। अबे लभेद री भक्ति तीसरी है। लभेद री भक्ति सृष्टिकर्ता परमात्मा हूँ प्रगट रेवे, जिने आपां राम राम केवां, वाणी रो सिवरण केवां, एक सांस में सिवरण करियो जावे, उणने है लभेद री भक्ति। तो अबे तीनों रो भेद तो वे बताई दियो, तीनों रो भेद बताई दियो, पण इण मायने सूक्ष्म आयो कि वो सूक्ष्म कई है, तो वा सूक्ष्म री भक्ति री जानकारी वेने सूत जी महाराज खाती ने भी नहीं ही। जणे जो सनकादिक जो ब्रह्मा जी रा मानस पुत्र हा, वेने पूछ्यो कि आप पिताजी रे पास में जावो हमेशा, आपने तो मालूम रेला। जणे वे भी कियो कि म्हाने भी मालूम कोनी। जणे वेने कियो कि अबे ब्रह्मा जी कने जावो आप। उण टेम रा मायने ब्रह्मा जी ने, जगत पिता ब्रह्मा जी ने पूछ्यो कि वो सूक्ष्म कई है, सूक्ष्म कई है? तो ब्रह्मा जी ने जाइने पूछ्यो, तो ब्रह्मा जी भी हाथ झटक दिया, खड़ा कर दिया कि भाई इणी जानकारी तो मने भी नहीं है। जणे जानकारी नहीं है, जणे वो तो त्रिलोकी रे मायने एक बड़ो भारी प्रश्न उत्पन्न रह गयो। जणे वे सृष्टिकर्ता परमात्मा ने याद करियो, याद करियो, उण टेम रा हंस रो अवतार धारण करियो, हंस रो अवतार धारण कर और वो सूक्ष्म कई है, सूक्ष्म है आत्मा री चेतनता, सांस और उसांस रे साथे सिवरण करे के जिने वो जो चेतन उण मायने लाग जावे। आ राम जी री भक्ति, सूक्ष्म री भक्ति, तो वा है उणा कने सनकादिक कने आई और सनकादिक जी महाराज द्वारा भगवान ऋषभदेव स्वामी कने आई, भगवान ऋषभदेव स्वामी कने आई। अबे कई बतावे महाराज, पदवी दोय एक राम ही गाया, सूक्ष्म वेद सनकाद सुणाया, सनकादिक सूं विष्णु बखाण्यो, सनकादिक सूं विष्णु बखाण्यो, ऋषभदेव साचो मन मान्यो। सूक्ष्म वेद का हुआ अधिकारी। कुण? भगवान ऋषभदेव स्वामी सूक्ष्म वेद रा अधिकारी रह गया। केवल भगत चौबीसों धारी। अरे आ ईज भक्ति जो 24 ही तीर्थंकर रिया है, 24वां तीर्थंकर तो प्रथम भगवान ऋषभदेव स्वामी और आखिर मायने महावीर स्वामी। तो इणी तरह 23 भगवंत लाल हा, वे भी इण भक्ति ने धारण करी। तो ई वास्ते महाराज कई फरमावे के कुदरत कला नाम की जागी। वेने कई जागृत री, जिने केवे कुदरत कला, होण काल री कलाऊं अलग, जो कुदरत कला है, जिणूं जन्म मरण मिट जावे है, वा कुदरत कला 24 ही तीर्थंकरां रे जागृत रेवे। तो कुदरत कला नाम की जागी, रग रग रोम रोम लिव लागी। वेणे रग रग रे मायने, रोम रोम रे मायने लिव लागी। तो वाई तो आज बता रिया है संत सुखराम जी महाराज कि भाई थारे भी सिवरण करो, सांस और उसांस रे साथे इण सूक्ष्म यानी आत्मा री चेतनता द्वारा उणरो अनुभव करो तो थारे भी लिव लाग जाई। पहली लागी तो थारे भी लाग जाई। तो रोम रग रग रोम रोम लिव लागी, लगी समाध अगम घर आगे। जिणे समाधि कठे लागी? अगम, हद सूं परे, बेहद सूं परे। और जो अगम, जिणी जाणकारी संसार ने नी है, उणी जाणकारी उण साधक ने सिवरण करणा सूं रह जावे। तो कई समझावे, वेणे वा समाधि कठे लागी? अगम देश रे मायने लागी। जो आत्मा रो जो निरंजन निराकार पद है, जिणे सतपद केवे, जिणे केवल पद केवे, जिणे अमर लोक केवे, जिणे परम मोक्ष केवे, वठे वेणो ध्यान लागियो। तो कई समझावे के लगी समाध अगम घर आगे, वठे जाणा सूं कई फायदो? वठा रो ध्यान करणा सूं, वठा री पहचान करणा रो फायदो कई है कि जरा काल जरा नर भागी। तो जन्मणो मरणो वठे जाणा सूं, जन्मणा मरणा सूं रहित रह जावे है। तो अमर हुआ अमर घर पाया, वे भी अमर रह गया, अमर घर री प्राप्ति कर ली। और थां भी आज करोला तो थाने भी अमर घर री प्राप्ति रेला। तो ई वास्ते आपां ने हिदाई देवे महाराज कि थे भी आ सिवरण करजो, जिण तरह वे सिवरण करियो है, थे भी सिवरण करजो। के अमर हुआ अमर घर पाया, जूणी संकट भोर नहीं आया। कोई भी जूण में नहीं आया। अरे जूण तो धारण करो, उण जूण रे मायने कोई न कोई संकट आई। कई केवे भाई, शरीर कोई भी धारण करो, चाहे हाथी रो धारण करो, चाहे मनुष्य रो शरीर धारण करो, उणा मायने कष्ट तो थाने भोगणो ही पड़ी। ई वास्ते संतो वो देश बतावे जिणा मायने शरीर भी नी धारण करणो पड़े। स्थूल, सूक्ष्म, कारण, महाकारण, ये चार ही शरीर सूं अलग रह जावे, वा परमात्मा री सत्ता है, उण सत्ता रो भान कराई देवे। तो महाराज के थे भी उण सत्ता रो भान करजो। के 5 करोड़ पहुंचा नर नारी, 9 करोड़ चौबीसों सारी। अरे 24 ही तीर्थंकर किता जीवां रो कल्याण करियो? 9 करोड़ जीवां रो मोक्ष पद री प्राप्ति कराई है 24 ही तीर्थंकर। और भगवान ऋषभदेव स्वामी एकला 5 करोड़ जीवां ने तारिया है। सुखशांत जी महाराज प्रमाण दे रिया है कि एकला भगवान ऋषभदेव स्वामी 5 करोड़ जीवां ने तारिया हा। वेने कितना पुत्र हा? वेने 100 पुत्र हा, 100 पुत्र। अबार आगे आई, 5 करोड़ पहुंता नर नारी, 9 करोड़ चौबीसों सारी। जारे पुत्र 100 हुआ। कितना पुत्र हा? किने हा? किने हा? भगवान ऋषभदेव स्वामी रे। अबार आपां सुणियो नी, किनी कथा वाच रिया? तो आपां ध्यान तो राखणो, चेतो कटने उपनो बारे चलियो जावे कई। हैं? हाँ, ऋषभदेव स्वामी रे। तो ई वास्ते जारे पुत्र 100 हुआ, नव जोगेश्वर जनमत जुआ। अरे जिने 100 पुत्र हा भगवान ऋषभदेव स्वामी रे, जिणा मायने नव तो नव जोगेश्वर रिया। नव जोगेश्वर कुण हा? अरे राजा जनक रो नाम सुणियो कि नी सुणियो? राजा जनक रे गुरु हा वे। राजा जनक रे गुरु तो अष्टावक्र जी हा, पण वेने सदगुरु हा। कई हा? वेने सदगुरु हा, सदगुरु किने हा? हाँ, राजा जनक रे हा। तो नव जोगेश्वर हा ने, आपां ने कोई पूछ ले के राजा जनक रे गुरु कुण हा? तो ये नव जोगेश्वर हा, भगवान ऋषभदेव स्वामी रा पुत्र हा, वे नव जोगेश्वर हा। राम राम सा। तो जारे पुत्र 100 हुआ, नव जोगेश्वर जनमत जुआ। नव जोगेश्वर जनमत जुआ। जुआ रो मतलब अलग, अलग रेगा वेणो। और भक्ति किसी करी? आ केवली भक्ति करी। और जिण टेम रा मायने राजा जनक होम यज्ञ कर रिया हा, वेणा कने भक्ति रो भेद नहीं हो, यज्ञ रे मायने बैठा हा और नव जोगेश्वर विचरण रे मायने निकलिया, विचरण रे मायने निकलिया। उण टेम रा मायने वेने मालूम पड़ी राजा जनक ने के नव जोगेश्वर आ रिया है। इतनी बात हुणता ही वो पुरोहित, वो अग्निकुंड और राजा जनक वेण संतां रे हामे चलिया गया। वेणा मायने ऐसो पराक्रम हो, किणा मायने? नव जोगेश्वरां रा मायने ऐसो भक्ति रो पराक्रम वेणा मायने हो। तो कई समझावे के जांरे पुत्र एक सौ हुआ, नव जोगेश्वर जनमत जुआ। के जीवण मुगत चिरंजी काया। वे जीवता ही मुक्त हा। आपां कई बोलां सबां पेलत, जीवण मोक्ष सुखराम, जीवता ही मोक्ष पद री प्राप्ति। वही तो संत कह रिया है, नी महाराज कह रिया है, वे जीवता ही मोक्ष हा, मुक्त हा। चिरंजी काया, वेणी काया कैसी ही? स्थूल सूक्ष्म कारण महाकारण सूं अलग। वा काया वे धारण करियोड़ी, दिव्य काया, जिने केवे दिव्य काया। दिव्य काया धारण करे तो ही उण देश में जा सके, दूजो उण देश में नहीं जा सके। स्थूल सूक्ष्म कारण महाकारण सूं अलग रेवे तो ई वास्ते उणो मोक्ष है, दूजो मोक्ष नहीं है। तो कई समझावे के जीवण मुगत चिरंजीव काया, जिण जनक नबी समझाया। किने समझाया वे? जनक नबी, राजा हा बड़ा भारी राजा जनक, वेने भी वो ज्ञान दियो। कुण दियो? नव जोगेश्वर दियो, राजा जनक ने दियो। और राजा जनक किने ज्ञान दियो होई? वेद व्यास जी रा पुत्र हा। कुण हा? सुखदेव मुनि। अरे जिण टेम रा मायने विमान अटक गयो बैकुंठ रे मायने, फरिश्ता आया वेने ले जावणे वास्ते, बैकुंठ रे मायने ले गया, वटे उतारी, विमान उतरियो जण के, अरे भाई माने लाया कटे हो? के थाने बैकुंठ में लाया। के अटे लाया तो पण मारो जन्मनो मरणो मिट्यो के नी मिट्यो? के नहीं महाराज, जन्मनो मरणो तो अटे नी मिटे। के मने तो मोक्ष में जाणो आगे, मने भक्ति रो भेद बताओ। जण कियो महाराज, वो भक्ति रो भेद तो अटे कोई बतावण वाला नहीं है। थाने वापिस मृत्यु लोक रे मायने जाणो पड़ी। वापिस बैकुंठा सूं पाछा फेरिया एक समय सुखदेव, मनवा समझ लो रे वीर, सांकड़ी सेलिया में एक दिन चलणो पहली तीर। आपां ने समझा रिया, हे मनवा समझ लो, इन सांकड़ी सेलिया रे मायने एक दिन पहली तीर चलणो है। तो बैकुंठ में गियोड़ा भी वेने पाछो आणो पड़ियो। कियो रे अटे कई है? के अनंत सुख है, अनंत सुख। के वे सुख खुटेला के नी खुटेला? के महाप्रलय तक तो नी खुटे ने महाप्रलय रा बाद में खुट जाई। जण के भाई खुट जाई, जण मारे एड़ा सुख कई काम रा, मने तो मोक्ष में जाणो। जणे वापिस आया, वापिस आया, अपना पिताजी ने पूछियो के मारो विमान अटक गयो बैकुंठ रे मायने, मने जाणो है मोक्ष रे मायने। जण कियो रे भाई, मारी भक्ति तो सुरग तक री है, और थे तो बैकुंठ में जाइन आया हो, मारूं तो भक्ति थारे कने बत्ती है। के अबे मैं कई करूं, मने तो बैकुंठ में नी जाणो, मने तो जाणो तो परमात्मा रा देश में जाणो, जन्म मरण मेटणो, मोक्ष में जाणो। के वा भक्ति तो राजा जनक है, गृहस्थी रे मायने रेवण वाला, वेणा कने जाइने भक्ति रो भेद धारण कर, तो है जको उण देश री प्राप्ति करी। जणे वे राजा जनक कने जाए और ओई भक्ति रो भेद लियो, जको आपां ने दादी सा बतावता, जो बड़ा बड़ा महान पुरुष बताई है, सतगुरु सुखराम जी महाराज बताई है, वही तो भक्ति रो भेद धारण करियो। तो ई वास्ते के जीवण मुगत चिरंजी काया, जिण जनक नबी समझाया। वे भी जनक नबी, जनक ने ज्ञान दियो नव जोगेश्वर, और नव जोगेश्वर द्वारा सुखदेव मुनि में आयो, और सुखदेव मुनि ने प्रगट करियो संसार मायने। केवली भक्ति ने प्रगट करण वाला हा। परीक्षित ने ज्ञान कुण दियो भाई? सुखदेव मुनि दियो। तो हात दिनां रे मायने परम गति री प्राप्ति कराई दी वेने। तो ई वास्ते ऐसो जबरदस्त केवलो नाम है। तो कई समझावे, जीवण मुगत चिरंजी काया, जिण जनक नबी समझाया। नागा, नरा, असुर, सुर, देखो कितनी अपन गिनती बता रिया। नाग लोक, नागां रो मतलब है नाग लोक, नर लोक, असुर लोक, राक्षसां रो लोक, सुर केवे देवतां रो लोक। नागां नरां असुर सुर माही, सब में पूज्य सभी का साईं। सभी रा पूज्य है। संतां ने कुण नी माने भाई? राक्षस भी वेणी बात ने माने है। देखो दृष्टांत दियो नी महाराज के नागां नरां असुर सुर माही, सब में पूज्य सभी का साईं। सभी रा साईं, यानी ऐसा जबरदस्त केवली भगवान ततिंगर रिया और राजा जनक रिया और सुखदेव मुनि रिया। तो ई वास्ते नौ खंड का नौ हुआ नरेसा, जणे 100 पुत्र मांयनूं तो नौ तो जोगेश्वर रेगा और नौ रिया राजा, नौ खंड रा नौ राजा रिया। नौ खंड का नौ हुआ नरेसा, नौ ने नौ कित्ता निकलगा? 18। अबे बाकी कित्ता रिया? 100 मूं 18 निकलिया, 82 रिया। 82 सब कर्मकांड करण वाला रिया, सेवा पूजा जीग होम यज्ञ तीर्थ व्रत एनो ज्ञान करण वाला रिया। तो कई समझावे महाराज के नौ खंड का नौ हुआ नरेसा, 82 कर्म जोग बसेसा। हाँ, 82 रिया जो सब कर्मकांडी रिया। तो ई वास्ते महाराज फरमावे, सबों बड़ा भरत जी महाराज हा, सब में बड़ा भरत महाराजा, जां भरत खंड बसायो राजा। आपां किसा खंड में बैठा हां? ओ भरत जी महाराज रो बसायोड़ो है। सब में बड़ा भरत महाराजा, जां भरत खंड बसायो राजा। भरत खंड यांही ते नामा, वेणा नाम माथे वो भरत खंड है। भरत बसायो सिमरियो रामा, और भरत खंड भरत भूमि ने बसाई और कई सिवरण करियो, राम जी महाराज री भक्ति करी, राम जी री। केणो नाम लियो? राम जी रो नाम लियो, ना माता जी रो लियो, ना भेरू जी रो लियो, ना पाबू जी रो लियो। नाम किनो लियो भाई? और आपां कठे रोवता फिरां? तो देखो, आदि अनादि सूं राम जी रो नाम है, उण माथे विश्वास कठे आपां ने। तो ई वास्ते के भरत खंड यांही ते नामा, भरत बसायो सिमरियो रामा। भरत खंड सिमरियो रामा, नहीं तो अज नाम सो होही। अरे देखो कृपा री वेणी, जणे वो नाम मिलियो। तो और सुखशांत जी महाराज फरमावे, नहीं तो अज नाम सो होई। अगर वे नी रेता तो अपणे कने वो नाम कीकर आतो? हैं? आतो ही नी। तो नहीं तो अज नाम सो होही, ना हरि भगत भजन नहीं कोही। वे नाम करियो और नाम नी लियो, ई वास्ते तो आ भक्ति है अठे भरतखंड रे मायने। तो ई वास्ते महाराज फरमावे, राम भगत संतन की सेवा, ब्रह्मादिक बंछत सुर देवा। राम भगत संतन की सेवा, ब्रह्मादिक बंछत सुर देवा। ई वास्ते तो बड़ा बड़ा देवता है, बंछना करे। किनी बंछना करे? भरतखंड री बंछना करे, नरदे री बंछना करे कि राम जी महाराज म्हाने भी भरतखंड देवो, म्हाने भी राम जी आपरी भक्ति देवो। हैं? तो आ ई बात पता सुखशांत जी महाराज फरमावे है, राम भगत संतन की सेवा, ब्रह्मादिक बंछत सुर देवा। सुरग लोक सुर करत पुकारा। अरे कई कह रिया है सुखशांत जी महाराज, अरे जिण शरीर रे वास्ते, अरे जिण लोक रे वास्ते, सुरग लोक सुर करत पुकारा, कब पावा मानव अवतारा। किनो आपणे शरीर मिलियो भाई? गधेड़ा रो है कि मिनखा तन है? मिनखा तन है नी? हाँ, यूं तो आपां हुंकारो भरां मिनखा तन है। अरे मिनखा तन रो गुण कई है? जिण कारण हरि भेजिया, अरे दीवी मिनखा देह, सो बातां क्यों भूल गयो, या मुख पड़सी खेह। थारे मुंडा रे मायने रेत पड़ी, तने मिनख तो दे दियो, शरीर तो मिनखा तन रो दियो। दीखण का नर लक्षण पशु का, के खावे ने के सोवे, सुख संपत में हसत खिलोळा, अर दुख दाळद में रोवे। ई वास्ते पशु गणंता नर गण दीना, हींग पूंछ रा टोटा, घास खावता अन्न खावे हैं, अरे भाग गंवारां रा मोटा। हैं? नी तो गायां रे हाथे नी आवतो, घास खावण लाग जाता नी आपां, गायां रे हाथे कोनी आवतो। तो ई वास्ते आपां ने राम जी कितनी बड़ी भारी कृपा करी, अर मिनखां तन दियो, भरत खंड दियो, और केवली भक्ति महापुरुषां रो शरणो आपां ने दियो है। नरदेह में राम जी महाराज भेजिया है, जिणां वास्ते बड़ा बड़ा देवता वे भी राम जी ने अरज करे कि म्हाने मिनखां तन देवो। के सुरग लोक सुर करत पुकारा, कब पावां मानव अवतारा। भरत खंड में नर देह दीनी, प्रभु पूरण अनुग्रह कीनी। अरे जिने भी राम जी महाराज कृपा कर और भरतखंड रे मायने नरदेह दे दी है, उणी इच्छा री पूर्ति राम जी महाराज कर दी है, उणी इच्छा री पूर्ति राम जी महाराज करी है। तो ई वास्ते सुखशान जी महाराज विचार रखे अपणा मायने, आपां ने कह रिया है, नर भव पाय भगत नहीं कीनी। अरे नरदेह शरीर धारण कर और राम जी महाराज री भक्ति नहीं करी। नर भव पाय भगत नहीं कीनी, याही चूक 84 दीनी। अगर वो मौको चूक गया, आ चूक कर दी थां, तो वही 84 फिर वापिस तैयार है। 24 भगवंत अवतारा और पिकंबर संत जन सारा। जोई जोई भगत राम की करही, भरत खंड मानव तन धरही। देखो कितो गुण बतायो इण भरत खंड मायने, हैं? के 24 भगवंत अवतारा, 24 अवतार, 24 भगवंत, 24 पैगंबर और जितना भी संत जन जोई जोई राम भगत की करही, जिने राम जी री भक्ति करनी ही, भरतखंड मानव तन धरही, वे भी नरदेह धारण कर इण भरतखंड रे मायने आया है। जको आपां ने भरतखंड मिलियोड़ो है और आपां ने नरदेह मिली है, राम जी महाराज री कृपा री है। तो ई वास्ते महाराज कई समझावे, इण भारत भूमि रे मायने बड़ो भारी पराक्रम है। भरत अहीर बधे जो खेतर, केवली संत जिना का क्षेत्र। वो क्षेत्र किणो है भाई? केवली भगवंतां रो क्षेत्र है, केवली भगवंतां रो क्षेत्र है। तो थां भाग्यशाली हो, इतना जबरदस्त भाग्यशाली, वेणा क्षेत्र मायने थानो जन्म रियो है। तो ई वास्ते भरत अहीर बधे जो खेतर, केवली संत जिना का क्षेत्र। एक भवतारी यां जीव आवे। अरे पूरी संसार ने तारण वाला भवतारी, पूरा संसार ने तारण वाला संत इण भरतखंड रे मायने आवे है। सुखराम जी महाराज दरिया साहब रे वास्ते लिखियो है कि दरियाव जी महाराज ऐसा संत हा, भगवान ने नी देखे रो भगवान ने देख लो थां, ऐसा दरियाव जी महाराज हा है। तो जिनका क्षेत्र एक भवतारी यां जीव आवे, दर्शन करत मोख पद पावे। वेणा दर्शनां रा मायने पराक्रम, कई पराक्रम, तीर्थंकरां रा मायने कई पराक्रम हो। 9 करोड़ जीवां ने, 5 करोड़ जीवां ने एकला ले जा सके कई? अरे जिने भी दृष्टि पड़ जाती, वेणी दृष्टिपात रह जातो, आंख्यां हूं आंख्यां मिल जाती, उण मायने केवल उत्पन्न रह जातो। दृष्टिपात रहतो सिर्फ, आंख्यां हूं आंख्यां मिलती, आंख्यां हूं आंख्यां मिलता ही उणे केवल उत्पन्न रह जातो। वो गुण किणा मायने है? इण भरतखंड रे मायने है। वो केवली भक्ति रे मायने वो पराक्रम है। तो कई समझावे महाराज कि जिनका क्षेत्र एक भवतारी, यां जीव आवे दर्शन करत मोख पद पावे। वेणा दर्शन करता ही, वेणो शरणो धारण करता ही, उण प्राणी ने भी मोक्ष पद री प्राप्ति रह जावे। पण शरणा में तो आणो पड़ी भाई, बिना शरणा में आया बिना। अरे हमाव पंछी रो गुण कणे प्रगट रेवे? हमाव पंछी री छाया रे हेठे आ जावे, उणे उण देह हूं राजा रहणो पड़े। अरे उण छाया देखणो कोई गुण प्रगट रेवे कई? छाया बाहर निकल रही है तो उणो गुण प्रगट नी रेवे, उण छाया रा मायने आवे। इणी तरह महापुरुषां री शरण में आवे। अबे बो ही अठे नेड़ो ही है, रामद्वारो हाव नेड़ो ही है, बारे बारे निकल जाओ तो उणूं कांई फरक है? तो ई वास्ते वे इणी शरण में आवे, उणने मोक्ष पद री प्राप्ति रेवे है। वे संत जन शरणे लेता रे, वेण मायने गुण रेवे वो। वे संत शरणा में ले और उण जीव रो उद्धार करे, उणो जीव रो जीवपणो खत्म कर और उण देश रे मायने कुण जावे? उण देश रे मायने जावण वालो है कुण? एक मुगत तो मन की रे, एक देही की होय, एक मुक्ति है जीव की रे, जन्म न धारे कोय। किणी मुक्ति चाहो थां? किणी मुक्ति चाहो? हाँ? जीव री। अरे महाराज तो लिखियो, जीव सोई सो जुग जुग जीवे, उत्पत्ति परले माही, देह धरे भुगते 84, निर्भय कबहूँ न होई। अठे तो महाराज यूं लिख दियो कि जीव री कदेई मुक्ति रेवे ही कोनी। हैं? अरे जिण दिन जीव रो खोज जाई परो, जीवपणो जद जावसी, जां दिन धरे न देह। निरंजन लख सुखराम के भुगते नर ये खेह। निरंजन रो देश है, पारब्रह्म रो देश है, काल रो देश है, जद तक तो जीवपणो इणो जावे कोनी। 10वें द्वार हूँ परे चलिया जावो, उण दिन थाणो जीवपणो खत्म रेही। उण देश में जावण वालो तो जावण वालो है कुण है? उण देश में जाई तो जाई कुण है? उण देश में कुण जाई? उण देश में जावेला कुण है? हाँ, प्राणिया रे सतगुरु तारणहार। कुण तारेला? और तारेला किने? आज दिवस भल ऊगा हो, मेरा प्राण आज घर पूगा हो। धिन धिन वा पुलकवाई हो, मेरो ध्यान लग्यो। तो ये प्राण जावेला। कुण जावेला? प्राण आत्मा जावेला, प्राण आत्मा जावेला, जीव उण देश में नी जावेला। अरे जीव तो माँ परला में पाछो आवेला। ई वास्ते इण जीव रो खोज मिटावणो है। तो ई वास्ते उण देश रे मायने जाई तो प्राण जाई, प्राण आत्मा जाही, शुद्ध स्वरूप जाही, तो ई वास्ते वो प्राण उण देश में मिलेला। तो कांई समझावे महाराज, जिने काल नी खावेला। दूजो जीव ने तो काल खावेला। अरे जीव सोई सो जुग जुग जीवे, उत्पत्ति परले माही, देह धरे भुगते 84, निर्भय कबहूँ न होई। वो तो निर्भय भयों रहित नी रहेला, जीव निर्भय नी रहेला। अरे प्राण उण देश में जावेला, प्राण आत्मा उण देश में जावेला। वे संत जन शरणे लेता रे, जाकूं जुरा काल नहीं मारे। 10वें द्वार हुए धुन वाणी, 10वें द्वार हुए धुन वाणी। कैसी धुनी रेवे? हो जी तामे सुणता हो गुरु ज्ञानियो, गिगन मांय भंवर गुंजाणा वे। हैं? अरे रेरी है कि नी रेरी है? रेरी है? पक्की बात? होगन थाने? रेरी सो, पक्की बात, पक्की बात, सच्ची बात। हाँ। वे जणे तो गुरु ज्ञानी ने कह रिया है कि थां गुरु ज्ञानी रो तो म्हारी बात ने सुणजो कि ऐसी रीति रेरी है, हैं? गिगन मांय शहर बसाया वे, गिगन मांय अनहद बाजे भारी। ये इशारा दिया है, इशारा दिया है कि भाई समझो को समझाओ था भाई। तो ई वास्ते जाकूं जुरा काल नहीं मारे, 10वें द्वार हुए धुन वाणी, तिरपत हुए दो चहुं दिश प्राणी। तिरपत हुए चारों दिश प्राणी तिरपत रह जावे। जटने भी ध्यान करे, कटनू आ री धुनी, अटने भी आ री, अटने भी आ री, ऊपरे भी आ री, नीचे भी आ री, कटने भी ध्यान करो, वा आ री है, दसों ही दिशाओं आ री है। तो ई वास्ते सुण सुण शब्द राम लिव लावे, केवल ज्ञान उदय हुण सुण जावे। महापुरुषां रो ज्ञान सुणी, सुणे ही कोनी भाई, हैं? सार शब्द सुणनो दुर्लभ है। संत कांई केवे, प्रथम तो सार शब्द सुणनो भी दुर्लभ है। हगले ही मिले कांई आपां ने वाणी जी महाराज सुणने, महापुरुषां रो ज्ञान सुणने मिले कांई? तो महापुरुषां ई बात समझावे, सार शब्द सुणनो दुर्लभ। अरे दुर्लभ करण विचार। अरे मान लो सुणने भी मिल जाई तो उण माथे विचार करणो बड़ो भारी दुर्लभ है। सार शब्द सुणनो दुर्लभ, अरे दुर्लभ करण विचार, विचार करण्या सूं धारणो दुर्लभ। मान लो सुण भी लेवां, विचार भी कर लेवां, पण उणने धारण नी करां, तो वो बहुत बड़ो भारी दुर्लभ है। तो ये वास्ते, हाँ, तो ये वास्ते सुणनो भी पड़ी, विचार करणो पड़ी और विचार करने उणने धारणो पड़ी। सुखराम जी महाराज ने तो मानां तो हां, पण सुखराम जी महाराज केवे जको नी मानां। सुखराम जी महाराज केवे जको नी मानां। सुखराम जी महाराज ने तो मानां है, पण सुखराम जी महाराज केवे जको नी मानां। जण मानियोड़ो ही कांई काम रो थाणो है? तो ई वास्ते सार शब्द सुणनो दुर्लभ, अरे दुर्लभ करण विचार, विचार कर्या सूं धारणो दुर्लभ, अरे दुर्लभ तजण असार। थे धारण भी कर लेवो, पण भोपा बरड़ा ने पूजणा छोड़णो बड़ो भारी मुश्किल है। दुर्लभ तजण असार, अरे जिणमें सार नहीं है, थारो कल्याण नहीं रह सके, पण थां उणने छोड़णी नहीं चाहो भाई। तो एक म्यान रे मांयने दो तलवार खटे कोनी, है? एक म्यान में दो तलवार खटे कोनी। अरे राम बरोबर आन गिणे, ये तो बात बणे नहीं भाई। संत कांई केवे, अरे राम जी महाराज री बराबर ने गिण रिया हो थां। अरे राम बरोबर आन गिणे, ये तो बात बणे नहीं भाई। अरे वेश्या को पूत पिता कहे किसको, जानते हैं सब लोग लुगाई। अरे वेश्या रे कोई टाबर रह जावे, उणरो बाप रो नाम पूछे तो वो कांई बताई भाई, हैं? किणने बताई? तो ई वास्ते आपां छाती ठोकने कह सकां कि सुखराम जी महाराज म्हाणा मालक है, म्हाने सतशब्द री भक्ति है, कुदरत कला म्हारे पति परमात्मा साथे है। तो ई वास्ते आन बरोबर राम गिणे, ये तो बात बणे नहीं भाई। वेश्या को पूत पिता कहे किसको, जानते हैं सब लोग लुगाई। यूं आन तजिया बिन राम मिले नहीं, रज्जब काढ़ी है राम दुहाई। अरे राम जी ने, हैं? देख कितनी बड़ी बात कह रिया है। हाँ, होगन खाय ने कह रिया है। अरे राम जी मिलणो है थाने, तो अन्य भक्तियां ने थे छोड़णी पड़ी थाने, अन्य भक्तियां ने छोड़णी पड़ी। थारो ध्यान तो वठीने जा रियो है, राम जी री भक्ति करूं, पण म्हारे पितर बावजी भी है घर में, रोब वो कर, रोब वो कर। तो ई वास्ते कल्याण नी रेवे, कल्याण नी रेवे। तो ई वास्ते ऐसा महान पुरुषां रा वचन है जबरदस्त। सुण सुण शब्द राम लिव लावे। अरे शब्द सुण सुण महापुरुषां रा, ए वचन किणा है? ए पर वचन, ए पराया वचन है, महान पुरुषां रा वचन है। सुण सुण शब्द राम लिव लावे, केवल ज्ञान उदय होई जावे। अरे वा केवल री भक्ति, वो परमात्मा थाणा माथे राजी रे और वे प्रगट रह जाई, थारे घर में आ जाई, है, घर में आ जाई वे। तो ई वास्ते सो पराक्रम भरतखंड माई, ओ पराक्रम किणे मायने है? इण भारत भूमि रे मायने है। थां देखो मैं अमेरिका में जायने कर लूं, ओ गुण थाने उठे प्रगट नी रेला। ओ गुण तो इण भारत भूमि रे मायने ओ गुण है। सो पराक्रम भरतखंड माही, नाना धर्म धरे को नाही। अगर नाना तरह रा धर्म ने छोड़ और इने धारण कर ले, नाना धर्म धरे को नहीं, यानी दूसरो धारण नहीं करे, तो प्रगट रह जाई थारे। राम जी थारा माथे कृपा कर दे, थारे सतगुरु जी महाराज री कृपा थारा माथे रह जाई, मेहर थारा माथे रह जाई। तो आण बसे कोई भक्ति करही, अठों जाई ने बसे जिकने नहीं, बारों आई ने अठे बस जाई भारत भूमि रे मायने। देखो कितो पराक्रम बतायो है। अठों बारे जाई ने जो भक्ति करी, उणे मायने नहीं, और जो बारों आई ने अठे भक्ति कर लेही। सो पराक्रम भरतखंड माही, नाना धर्म धरे को नाही, आण बसे कोई भक्ति करही। आई ने अठे बस जाई और आ भक्ति कर लेही। राम राम सिंवरे ज्यूं सारा, आण बसे कोई भक्ति करही, नाना धर्म धर्म पर हरी। दूजा धर्मां ने छोड़ दे, छोड़ दे, उण माथे राम जी कृपा कर दे, बारों आयोड़ा माथे भी कृपा कर दे। इण भारत भूमि रे मायने ओ बड़ो भारी पराक्रम है वो। तो ई वास्ते आपां ने समझावे सुखशांत जी महाराज, किने समझा रिया है? आपां ने समझावे, दया आई वेने, जणे आपां ने तो समझा रिया है कि हे नर नारियों, चार जुगां बिच एक ही बारा। सतजुग, त्रेता जुग, द्वापर और कलजुग है। चार जुग बीत जावे, जणे एक बड़ा चांस मिले। केणो मिले? ई नरदेह रो चांस मिले, नरदेह रे मायने आवणो चांस मिले। और थां सेवा कर ली, पूजा कर ली, यज्ञ कर लियो, व्रत कर लियो, देवता री भक्ति कर ली, तो देवता री उम्र कितनी भाई? 72 चौकड़ी खत्म रेवे, 72 चौकड़ी। चार जुगां री एक चौकड़ी रेवे। सतजुग, त्रेता, द्वापर और कलजुग बीत जावे जिने एक चौकड़ी केवे, 43,20,000 बरस री। एड़ी एड़ी 72 चौकड़ी खत्म रही, जणे एक इंद्र राज करी, एक इंद्र री उम्र है। जणे देवता री भक्ति कर ली, जणे तो थानी उम्र घणी मोटी रहेगी। चार जुगां में कदी वापिस मिली थाने? वापिस नरदेह मिल जाई कईं? नरदेह नी मिले। ई वास्ते सतगुरु कबीर साहब केवे, के तो तिल कोरा भला, के लीजो तेल कढ़ाई, अध बिचली कूलर बुरी, दोनों दिन सूं जाई। के तो भक्ति करजो ही मती, देवता री भक्ति ज मत करजो थां, थां हाव बिल्कुल कोरा रह जाइजो। तो चार जुगां बाद में मिनखां तन तो थाने मिलेला। अरे अध बिचली कूलर बण गई तो पाछो कूलर ने आपां छोबां तो उगे कईं वा? अरे तेल भी कोनी, वो तो काढ़ियो ही कोनी। तो ई वास्ते के तो भक्ति करजो तो राम जी री करजो, और अध बिचली कूलर मत रीजो, ताकि थाने है वापिस चार जुगां रा बाद में मिनखां तन मिलेला। तो कईं समझावे के चार जुगां बिच एक ही बारा, राम राम सिंवरे जीव सारा। भजन करे दिन जाणे लेखे। आपां ने भी वो विचार करणो कि आज राम जी रो नाम आपां नी लियो, अपणा वां गलती रहेगी। जो राम जी रो भजन करे वो दिन लेखा रा मायने जावे, और राम जी री भक्ति नी करे वो दिन लेखा में नी जावे, लेखे लागे ही नी वो। तो ई वास्ते भजन करे सो जाणे लेखे, और जन्म सब जाई अलेखे। जा रियो है अलेखे में, लेखे ही नी लागे वो। तो ई वास्ते एक रमता स्वामी यां चले आया। अठे कुण आया? वो भक्ति रो बीज लाया कुण है कलयुग रे मायने? रामानंद जी महाराज कबीर साहब रा गुरु हा। रामानंद जी महाराज वे इने भक्ति रो भेद बतायो। तो ई वास्ते एक रमता स्वामी यां चले आया, रामानंद बानगी लाया। सुण कबीर प्रगट की सारे। कबीर साहब इने प्रगट करी, धिन धिन सो मुख राम उचारे। कईं कह रिया है? थाने धिन है, बोलो राम। हाँ, अरे थाने धिन है जो राम जी रो महाराज उच्चारण करे। देखो, काचा जणा बोलिया ही कोनी, कई जणा नी बोलिया राम राम। अबे थाने कितो दोष लागो है? अरे भाई, हेंग नी बोलिया, जो नी बोलिया जिने कितो दोष लागो है? अरे सर्वजीत पंडित हो, सर्वजीत पंडित है, जिने मुकुंद जी नाव पंडित नाव केवे, वो सब पंडितां ने जीत परो ने अपणे घरे आयो। घरे आई ने माँ ने कियो के मारा बधावणा कर, मारा हामेला कर। जणे माँ कियो रे भाई, एड़ो कईं काम करने आयो जो थारा हामेला करां, थारा बधावणा करां? के मैं जित्ता भी पंडित है, वेने सबां ने जीतने आयो हूँ। के भाई चोखो काम करियो, अच्छी बात है, तू एक बड़ा कबीर ने जीतने आ जा। काशी रे मायने कबीर है, उण कबीर ने जीतने आ जा, थारा बधावणा करूं, थारा हमेला करूं। वा वटे गियो, गियो तो कियो कबीर साहब ने कियो, मैं आप हूँ ज्ञान चर्चा करनी चाहूँ। जण कियो भाई जरूर करो। के जण बैठो, बैठा। कबीर साहब कियो रे भाई थे ज करो पहली, जो चर्चा करनी है पहली थे कर लो और पछे मैं कर लेऊँ। जण वा चर्चा करी, उणा कागद पाड़ा जित्ता भी हा शास्त्र, उणा मायने एक जगह आयो के राम जी रो नाम लेवे, राम राम करे, और हामलो पाछो राम राम नी करे, जिने हात गायां मारे जितो पाप लागे। कुण कियो? वो पंडित। हाँ, वो पंडित कियो, वो मैं लिखियोड़ो बाचियो। जण कियो भाई, कबीर साहब कियो भाई, आज अपणे कथा अठे तक ही समाप्त करां, आपां काले आगे री कथा काले करां। वा सुई गया, सुई गया सुबह री टेम री, और पहली कोई लेटरिंग वगैरह तो बणियोड़ी कोनी, जंगल में जाता। जण लोटो ले और पंडित जी जो जंगल में निकल गया। काशी रे मायने देखी रो तो गंगा बेवे। उण पंडित रे मायने कईं पराक्रम हो के हिनान कर और कपड़ा ने है जको आला कपड़ा ने ऊपरे फेंकतो, फेंकतो जको वे कपड़ा हूक परा उस्तरी ने पाछा आ जाता। एड़ो पराक्रम उण मायने हो। तो वो राम राम करतो जण कांई कियो के राम राम, एक बड़ा राम राम नी करे, जण हात गायां मारे जितो पाप लागे। जण ठीक है, अच्छी बात, कबीर साहब कियो, वा दूसरी कथा आपां काले करां। अबे वो सुबह ही शांति गियो निपटू ने, गंगा रे किनारे पहली तरफ। तो निपटे है वो, आधो निपटियो, आधो निपटियो ने कबीर साहब लारे आया। कियो कबीर साहब, कियो पंडित जी राम राम। अरे केड़ो मूर्ख है वो, मैं तो निपटू ने बैठो हूँ, और वो कहे राम राम। इणी तरह तीन वेळा कियो, अरे पंडित जी राम राम, पंडित जी राम राम, पण वो तो बोलियो ज कोनी। वो कबीर साहब तो अपणे घरे पाछा आई गया। अबे वो निपट निपटाई ने उजळाई कर और गंगा रे माथे हिनान करणा आयो। हिनान करणा आयो तो हिनान करने वे धोतियां ने ऊपरे बावे, बावे वे तो हेठी पड़े, हेठी पड़े वे तो, हूके ही कोनी, वे तो ऊपरे ही कोनी, ठहरे ही कोनी, तो हेठी पड़े। जण कियो मारो किरिया करतूत कीकर हरगी आज, मारे में कांई दोष रेगो? वा हार परो, पचपरो हार परो, एने लीला काला आला कपड़ा ले परा ने पाछो कबीर साहब रे घरे आयो। कबीर साहब रे घरे आवता ही कबीर साहब मुंडो फेर लियो। जण कियो कबीर साहब यूं कीकर? के हत्यारा को मुख देख होते हैं हत्यारो कौन? अरे तू तो हत्यारो है, थारो मुंडो देख ने मैं हत्यारो क्यों बणूं भाई? के आ कीकर सा? के थारी वाणी में काले आयो है कि एक बड़ा राम राम करे है, जिने हात गायां मारे जितो पाप लागे। मैं तीन बड़ा राम राम करियो, थारे कित्ता गायां मारियोड़ी दोष लागो है? 21 गायां मारे जितो थने दोष लागो है। हत्यारों को मुख देख होते हैं हत्यारो कौन? जो ई वास्ते संत पूठा फिरे है, संत पूठ फिर गया। जणे जिता भी वे कागज शास्त्र हा, वटे लुटाई परा और सतगुरु कबीर साहब ने सतगुरु धारण कर और घरे आई ने राम जी महाराज री भक्ति करी, जण उणे अहंकार खत्म रेगो। एड़ा बंधावणा हंधावणा, ए जितना धरिया रेगा उणा, ए धरिया रेगा उणा। तो ई वास्ते बोलो राम, आवाज तो हमला ही नी राम जी। तो ई वास्ते तो सुण कबीर परगट की सारी, दिन दिन सो मुख राम उचारे। जो राम जी महाराज रो नाम लेवे, वे मुखारबिंदूं, वेने धिन है, वेने धिन है। अरे काशीपुरी कैलाश ज माही, शंकर नाव सुणावे ओही। किसो नाम? राम जी रो नाम। काशी रे मायने, अरे पुरी रे मायने, काशीपुरी कैलाश ज माही, शंकर नाव सुणावे ओही। अरे सुण सुण नाम परम गत पावे। अरे जिनी गति रुकी है, जो भूतड़ा बणगा है, जो डाकणियां बणगी है, जो अगति रे मायने है, वे उण नाम ने सुण सुण ने वेणी भी परम गति रे री है। सुखशांत जी महाराज विराजमान देख लो, कांई कह रिया है। सुण सुण नाम परम गत पावे, अरे भाग भला सो मुख सूं गावे। अरे बुना भाग्य तो जबरदस्त है, जो मुखारबिंदूं राम जी रो नाम ने उच्चारण करे है, भाग भला सो मुख सूं गावे। तो कांई समझावे, दिन दिन सो मुख राम उचारे, सुण सुण जीव परम गत पावे, भाग भला सो मुख सूं गावे, नेम सार एक भोम पुनीता। नेम सार, नेमी सार। हालिया रे आपां, आप ही पधारिया ने, नेमी सार, आप सब हाथे या। वा पुण्य भूमि है, ऋषि मुनियां री भूमि है, राम जी रो नाम रो उच्चारण रेवे वटे। के नेम सार एक भोम पुनीता, जां जो होय राम की कथा। वटे राम जी महाराज री कथा रेवे। सनक सनकादिक सुणने आवे और सूत जी महाराज वटे कथा सुणावे। कांई समझावे, नेम सार एक भोम पुनीता, जां जो होय राम की कथा। सनकादिक नारद जां आवे, सूत कथा श्रवण कर जावे। सूत जी महाराज री कथा ने श्रवण करने जावे, सुणने जावे वटे, हैं? सौनक ऋषि आद ले सारा, आद के पहली हूँ, आद किने केवे? पहली, शुरू सूं। सौनक ऋषि आद ले सारा, राम राम एको लिव धारा। वे भी राम जी रा नाम ने लिव बन सिवरन कर रिया है। सुख सारण शरणागत आयो। कांई कह रिया है सुखसारण जी महाराज, हे राम जी महाराज, मैं भी आपरी शरण में आयो हूँ। और आपां किणी शरण में हां? राम जी महाराज री शरण में हां। तो सुख सारण शरणागत आयो, मेरी मत सारूं जस गायो। ओ मैं जस गायो हूँ, मारी मति ही, मारी बुद्धि ही, जको मैं जस गायो हूँ, इण मायने कम अगर कोई री महिमा रेगी है तो मने माफ करजो। अगर विण संतां री महिमा कम रेगी मारा हूँ तो मने माफ करजो। मारी बुद्धि ही जिती मैं महिमा कर दी। जांरो गुण जस अनंत अपारा। हे राम जी महाराज, आपरो गुण अनंत और अपार है, जिणरो कोई पार पाणी चाहे तो पार नी पा सके। साहिब में ही संत जन सारा, और साहिब में और संतां रा मायने कोई अंतर नहीं है, एक ही है साहिब और संत है। एक तपसी लोधिया भील री टीका है। तो आप केवो जी? ठीक, ठीक, अच्छी बात है। ठीक सा।